5 लीटर तेल होगे, एक ठे होगे, 2 किलो आलू होगे। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अरे टूरा, एमा जादा पैसा कटे हे, का लाने हस रे? हव अम्मा, मुहूं म लगाहा के सीरम, साबुन अउ कुछु कुछु लाने हवो। टुरा मारत रे। दादा, आथे। भाग गे। का हो गे रे? घर बर राशन सामान लाने रहे कदे भाई, अउ मोर चेहरा ल देखत हे, इतनी पिंपल पसीना जैसे, जेकर वजह से मोर चेहरा कतका खराब दिखथे। त साबुन सीरम अउ कुछु कुछु लाने रहे लगाहा के, त केहू काय ठोके हे मोला। अरे साबुन से चेहरा अउ खराब होथे, ये सब तोर एक में ठीक हो जाही। फेंक मत भैया। अरे मैं यूज करथा त, वो एक्ने नहीं आन दे अउ चेहरा गोरा करथे अउ साथ साथ चेहरा में पसीना ऑयल नहीं आए। ए देख, ए हरे मुस्टेक ओशियन फेस वॉश। ए वो देख, वो देख, वो देख, वो देख। अउ एमा हे सैलिसिलिक एसिड, मेंथॉल, मुलेठी, जो मोर चेहरा ला ब्राइट अउ ग्लोइंग करथे। हाँ गे, एमा अतने कुछु मिला होही त बड़ महंगा होही। ना भाई, त दो ठो बाटल वाला पैक ला ऑर्डर करबे न भाई, त एक बाटल के 125 रुपया पड़ही। अउ फ्लिपकार्ट, अमेजोन अउ मीशो म ना 12 लाख से ज्यादा आदमी मन रिव्यू करे हे। दे ला मोला दे, ताने मंगवा लेबे। अरे, ए प्रोडक्ट ह मोर ए, तहूँ ल मंगवाना हे ना, त स्क्रीन म टैग कर दे हवं, तहूँ मंगवा ले, 2-3 दिन म घर आ जाही।